जी हेलो दोस्तों, मैं हूं कमर चीमा। उम्मीद है आप लोग ठीक होंगे। दोस्तों, बड़ी डेवलपमेंट्स हैं इस वक्त। पहली बात तो ये है कि कनाडा का जो वीज़ा प्रोसेसिंग इंडिया करता था वो उन्होंने बैन कर दिया है, प्रोसेस बंद कर दिया है, सस्पेंड कर दिया है। और जो सर्विस प्रोवाइडर था बेसिकली वो उसने ये सारा कुछ किया है। आपको यहाँ पे मैं बेसिकली स्ट्रैटेजी बताना चाहता हूँ दैट हाउ प्राइम मिनिस्टर मोदी और उनके जो जो लोग हैं ऑपरेट कैसे करते हैं। For example, when it will come to Pakistan, so they will speak. But when it will come to China, Canada, they won't speak, they will act. They will act more, they will speak less. ठीक है। अब तक की आप जितनी भी इंडिया की स्टेटमेंट्स देखें या कुछ अरसे से, तो आपको टॉप लीडरशिप में से कोई बोलता नजर नहीं आएगा, लेकिन एक्शंस बहुत ज्यादा होते हुए नजर आएंगे। एक बात। दूसरी बात है, आपको बताऊं कि इस सारे प्रोसेस के अंदर जो स्टूडेंट्स हैं, एजुकेशन और ट्रेड के ऊपर भी बात करेंगे कि वो कैसे इम्पैक्ट हो रही है। इसके साथ साथ अमेरिकी सदर जो बाइडन जो हैं, वो जिसे वो कहते हैं ना कि जिधर उनके एलाइज आपस में लड़ रहे हैं, उनके पास क्या चॉइस रह जाती है। ठीक है। मुझे ऐसे लग रहा है कि अमेरिका इज नो मोर इंटरेस्टेड इन इन वो जो होती थी ना, प्रीचिंग डेमोक्रेसी एवरीवेयर। ठीक है। वो कहते तो हैं हम डिफेंड करते हैं डेमोक्रेसी को, लेकिन यूएन में वो सारा टाइम सऊदी अरब और इंडिया की तारीफ करते रहे कि जी हमने ये जो नया इकोनॉमिक कॉरिडोर बनाया, इट्स अ बिग डील, ये बहुत बड़ी चीज़ है। सो इट मीन्स दैट द इवन अगर सऊदीज हैं जहाँ पे अथॉरिटेरियन गवर्नमेंट है, एंड व्हेन इट कम्स टू इंडिया, many western countries call it as an electoral autocracy, but still they believe this is an illiberal democracy or a democracy functioning, procedural democracy or whatever you call it। ठीक है। सो द पॉइंट हेयर इज कि ये जो चीज़ है इसको डिस्कस करते हैं, लेकिन ये आपको इंडिया का आपको एक पैटर्न नजर आएगा। अब आप देखें, मैं ज़ाती तौर पे व्हाट आई बिलीव इज, मुझे सबसे ज़्यादा देखें, आपको जो इंटरेस्ट होना चाहिए ना वो यूथ में होना चाहिए। मुझे सबसे ज़्यादा टेंशन, दुख, तकलीफ इस चीज़ की होगी इफ़ द कैनेडियन यूथ और इंडियन यूथ दे आर अनएबल टू विजिट ईच अदर। और इसमें ज़्यादा इंडियन यूथ का नुकसान होगा इफ़ दे डोंट गेट वीज़ाज। मैंने बहुत सारे इंडियन पार्लियामेंटेरियंस की देखी हैं डिस्कशंस, वीडियोस सोशल मीडिया ट्विटर पर चलती रहती हैं, जहाँ पे वो कह रहे हैं कि हमें कनाडा से फ़ोन आ रहे हैं कि अब हमारा क्या बनेगा, हम आ सकेंगे कि नहीं आ सकेंगे। अब जारी बात है, ये एक बड़ी चीज़ है क्योंकि इंडियन स्टूडेंट्स बहुत ज़्यादा कनाडा जाते हैं पढ़ने पे, तो वो तो एक मसला बनेगा। लेकिन यहाँ पे जो प्राइम मिनिस्टर मोदी और उनकी जो कोर कैबिनेट है, जिसमें इस वक्त क्या नाम है, राजनाथ सिंह साहब तो नहीं इतना होंगे मे बी, बट एज ए कोर कैबिनेट वो जरूर होंगे। बट द मेजर डिसीजंस आर बीइंग टेकन बाय डॉक्टर जयशंकर एंड एनएस दोवल। दोनों मेजर डिसीजन ले रहे हैं और वो इस बात को कर रहे हैं। ठीक है जी। अब देखें कि जिसे वो कहते हैं ना, ये क्वेश्चन थोड़े से बड़े ट्रिकी हैं, ये कोई इतना आसान काम नहीं है। ठीक है जी। कनाडा के अंदर कुछ 1.4 मिलियन जो हैं वो इंडियंस रहते हैं, जो कि 3.7% बनता है पॉपुलेशन का। ठीक है जनाब। और ये आपको ये चीज़ बताएगी कि भाई ये क्या हो सकता है आइंदा आने वाले दिनों में। अब कहा जाता है कि जो कनाडा और इनकी जो बायलैटरल ट्रेड है वो को 12 अरब डॉलर के करीब आई थिंक के करीब बनती है। और ये पिछले साल से कुछ 57% ये ट्रेड बढ़ी थी, व्हाट द कैनेडियन गवर्नमेंट कहती है। जो कनाडा से मेजर इंपोर्ट्स आती हैं उसमें फर्टिलाइजर्स, एनर्जी प्रोजेक्ट्स, कोल है, कोक है, इस तरह की बहुत सारी चीज़। और जो इंडिया की एक्सपोर्ट हैं उसमें से गारमेंट्स हैं, इंजीनियरिंग प्रोडक्ट्स हैं, ऑटो पार्ट्स हैं, एयरक्राफ्ट इक्विपमेंट, इलेक्ट्रॉनिक आइटम्स हैं। ठीक है जी। और कहा जाता है कि जो कनाडा की जो टॉप एक्सपोर्ट थी इंडिया को 2022 में वो फॉसिल फ्यूल्स थी। ठीक है जी। जो कि तकरीबन $1 बिलियन की थी। उसके बाद फिर खाद वगैरह, खाद मीन्स फर्टिलाइजर्स, वो भी कोई $1 बिलियन, $2.25 के करीब थी। सो ये चीज़ें जो हैं वो हमें सामने आती हैं कि ये मसला होगा। 12 अरब डॉलर कैनेडियन है और 9 अरब डॉलर यूएस में ये तकरीबन बनता है। सो क्या होगा आइंदा आने वाले दिनों में कि जो इंडिया की केमिकल प्रोडक्ट्स नहीं जा सकेंगी, जो कि जिसे वो कहते हैं ना
इंडिया की टेक्सटाइल नहीं जा सकेंगी, मेटल्स नहीं जा सकेंगी, वेजिटेबल प्रोडक्ट्स, प्लास्टिक्स, और इसी तरह कनाडा की मिनरल प्रोडक्ट्स इंडिया नहीं आ सकेंगी, पेपर गुड्स नहीं आ सकेंगी, वेजिटेबल प्रोडक्ट्स इंडिया में नहीं आएंगी, केमिकल प्रोडक्ट्स नहीं आएंगी। इसी तरह इंडिया और दोनों जो हैं एक दूसरे के ऊपर, सारी बात है, डिपेंडेंट है। कनाडा जो है वो इंडिया का 17वां बड़ा फॉरेन इन्वेस्टर है, ठीक है जी, जिन्होंने कोई $4.25 अरब $3.5 अरब 2000 से लेकर इस पर डाला है। From 2000 onwards, the Canadians have put $3.6 billion in India. अब ये चीज़ें जो हैं ये बड़ी इंपॉर्टेंट है समझने के लिए, ठीक है जी। सो अगर आज ये इंडिया ने फैसला किया दे आर नॉट गोइंग टू गिव वीज़ाज टू द कैनेडियंस, तो आप देख लें कि वो जो $3.6 बिलियन है यहाँ डूब गया, ठीक है। या जिनको वीज़ाज मिले। अब होगा क्या कि कैनेडियन इन्वेस्टर जो है दे कैन प्रेशराइज जस्टिन ट्रूडो के, भाई कुछ करो, की कर दो पाया, साढ़े बंदे फंसे रहे हैं, जो इधर हैं इधर रह जाएंगे, जो उधर हैं उधर रह जाएंगे। अगर जिनको तो लंबे वीज़े मिल गए हुए हैं वो तो ठीक है, आ जा सकते हैं, लेकिन जिनको नहीं मिले हुए, एंड देन ऑब्वियसली जब देखिए जब इस तरह का तनाव हो तो कारोबार कोई नहीं होता, सिंपल, देयर इज़ नो बिजनेस, ठीक है जी। और रिसेंटली कोई जो है इनके एग्रीमेंट्स भी होने थे, लेकिन वो भी नहीं हो सके। अब इंडियन गवर्नमेंट करना क्या चाह रही है? इंडियन गवर्नमेंट को ये पता है कि कनाडा जो है वो इंडियन स्टूडेंट्स के ऊपर डिपेंड करता है, ठीक है जी, इंटरनेशनल स्टूडेंट्स के हवाले से। अच्छा, ये एक पाकिस्तानी लोगों के लिए भी अपॉर्चुनिटी है फॉर द पाकिस्तानी स्टूडेंट्स, कि अगर इंडिया ने, आप देख रहे हैं कनाडा क्या करता है, कनाडा क्या बैन करेगा इंडियन वीज़ा को? मेरा नहीं ख्याल करेगा। उसकी वजह क्या है? बिकॉज द वेरी पॉपुलेशन और द वेरी यूथ विच इज़ बेसिकली ट्रैवलिंग, उसके ऊपर अगर पाबंदी लग गई तो वो जो इंडिया, वो जो 8 लाख 14 लाख टोटल पॉपुलेशन है, 8 लाख सिख पॉपुलेशन है कनाडा के अंदर, वो कहेंगे यार है तुसां की कीता, ਤੁਹਾਡੇ ਤਾल्लुकात खराब ने, पर साढ़े तो जियां नूं आउण दिओ, साढ़े बंदे तुसीं फसाते नहीं होते, ठीक है। सो इंडिया को पता है कि भाई ये तो हमारे डॉलरों पे इनको फ़ायदा हो रहा है, इंटरनेशनल स्टूडेंट्स जा रहे हैं, इंडियंस जा रहे हैं तड़ातड़, पैसे पाएंगे $20,000 $25,000 $10,000 $25,000 देंगे, पढ़ेंगे जाके वो, ठीक है जी। अब हुआ ये है कि कहा जाता है कि पिछले साल, ठीक है जी, 47% इजाफा हुआ है, ठीक है जी, जिसे वो कहते हैं ना कि स्टूडेंट्स के अंदर उधर, ठीक है जी। अब ये जो उसमें से ज़्यादातर जो है वो इंडियंस हैं, ठीक है जी। कहा जाता है कि 40% स्टूडेंट्स जो हैं शायद इंडिया से हैं। एक इनका है कैनेडियन ब्यूरो फॉर इंटरनेशनल एजुकेशन, ठीक है जी। और ये भी कहा जाता है कि जो कनाडा की सिख पॉपुलेशन है वो पिछले 20 सालों में बहुत तेज़ी से बढ़ी है, ठीक है। अगर फॉर एग्ज़ाम्पल जो कनाडा का जो एजुकेशन का अदारा है, कैनेडियन ब्यूरो ऑफ इंटरनेशनल एजुकेशन, वो ये कहता है कि तकरीबन जो 40% स्टूडेंट्स हैं वो इंडिया से आते हैं। सुन लो, पाकिस्तान तो मैनूं लगदा जांदे ही कोई नहीं, साढ़े तो मुंडे ही फारग ने। अच्छा, उसके बाद जो सबसे ज़्यादा स्टूडेंट्स आते हैं, दे कम फ्रॉम चाइना, कनाडा में। चाइना के नाल भी रौला बने हैं। वो जो आपको याद होगा इंडोनेशिया में जस्टिन ट्रूडो एंड उनकी हुई थी, और फिर कनाडा के अंदर जो है वो उन्होंने क्या किया था, जो यार उन्होंने ना है वो पुलिस स्टेशन खोल लेते हैं इंडियंस, सॉरी चाइनीज़ जो है, ठीक है। सो 40% वहाँ से आते हैं, 12% तो उन्होंने असी साढ़े मुंडे डंकियां ਦੇ ਹੁੰਦੇ ना पाकिस्तानी, वो तो कहते हैं अल्लाह कोई डंकी लग जाए, ठीक है, कोई अल्लाह डंकी लग जाए, ना कोई इस तरह की चीज़ हो जाए, डंकी किसी तरीके लग जाए, ठीक है जी। हुण डंकी किंज लगेगी, की होएगा, किस तरह होएगा, वो बात दी गल है। सो ये चीज़ें जो है वो हमें सामने आ रही हैं। इसी तरह 4% कोई इंडोनेशिया मलेशिया से, 2% ब्राज़ील से, 2% इधरों उधरों, ये सारी चीज़ें सामने आ रही हैं हमारे, ठीक है। और मुझे ऐसे लगता है कि ओवर द पीरियड ऑफ टाइम, अगर ये इफ़ इट वेंट लाइक दिस, अगर ये ऐसे ही चलता रहा और ये ऐसे ही होता रहा, तो ज़ाहिर बात है चीज़ें ज़्यादा ख़राब होंगी। अब बाइडेन साहब का मैं जो आपको शुरू में बता रहा था कि बाइडेन ने क्या किया है, ठीक है जी। बाइडेन ने यूएन में इंडिया की तारीफ़ें शुरू कर दी, सऊदी अरब की तारीफ़ें शुरू कर दी, और उन्होंने इसलिए तारीफ़ें शुरू कर दी, ठीक है जी, कि वो उनको पता है यार मैंने G20 में बड़ा काम किया है, तो ये तो सारा मसला हो जाएगा,
ٹھیک ہے. اور اب جو جسے وہ کہتے ہیں نا کہ جان کربی جو کہ اسپوکس پرسن ہے بائیڈن کے نیشنل سیکیورٹی کونسل کے، انہوں نے کہا جی ہم تو بڑے پریشان ہیں یہ جو اگر انڈیا نے ایسے کیا ہے تو. اور ایک طرف یہ باتیں بھی آ رہی ہیں جی وہ لیکن یہ سارے کے سارے انڈیا کے قریب تو بہت زیادہ قریب ہیں. سو یہ سارے کے سارے اچھا آپ اگر کینیڈا کی اپنی انڈو پیسفک اسٹریٹجی یا جو ڈاکٹرن بھی دیکھیں تو دیٹ ٹیلز اے ڈفرنٹ پکچر. ٹھیک ہے جی، وہ ایک ڈفرنٹ پکچر کی بات کرتی ہے. اور مجھے نہیں پتا کہ اب کینیڈا تو ظاہر بات ہے انڈو پیسفک سے پیچھے ہٹ گیا. کینیڈا از نو مور این انڈو پیسفک. ایسا ملک نہیں ہے جو ادھر آ کے کچھ کر سکتا ہے. ٹھیک ہے، باقی ملک جو ہیں ظاہر بات ہے امریکہ کے لیے چائنا امپورٹنٹ ہے بھائی. فار می it is very much important to understand for America, Canada is very important. But maybe at the expense of spoiling relations with India, it may not be important. Because the nations go with the national interest. But ایک چیز اہم ہے اور وہ یہ ہے کہ اگر ایسے ہوتا ہے کہ جو ہمیں سمجھ آتی ہے بات کو کہ انڈینس کیا جو کیا نام ہے اس کا جو کینیڈینس ہیں وہ یہ کہتے ہیں اپنی سارے P5 کو اور باقیوں کو، بھائی دیکھیں P5 چائنا کو چھوڑ کے، بھائی کہتے ہیں یار ہمیں بات بتاؤ ہم تو آپ کے لیے نیٹو کے پارٹنر ہیں، اسی تے کزن ہیں. بھائی یہ برطانیہ امریکہ انگلینڈ آسٹریلیا نیوزی لینڈ کزن ہی نے نا سارے. ٹھیک ہے، چاچے مامے ہیں سارے بابے. ہم تو آپ کے لیے افغانستان میں جانے دیتے رہے ہیں اور وہ اس ملک نے آ کے ہماری یہاں پہ سوورینٹی کی وائلیشن کی. کیا کر رہے ہو ہمارے لیے؟ سمجھ رہے ہیں؟ اینڈ ون مور تھنگ، اگر آپ انڈین میڈیا اور انڈیا کی جو اسٹریٹجک کمیونیکیشن دیکھیں کینیڈا اس کے نزدیک بھی نہیں آتا. دیکھیں انڈین حکومت نے بلینز انویسٹ کیے ہیں میڈیا کے اندر، اور میرا نہیں خیال کینیڈا کے اندر کینیڈین گورنمنٹ کو اس طرح الاؤڈ ہوگا کہ وہ یہ کر سکیں. ٹھیک ہے نا جناب، وہ میرا نہیں خیال، میری ذاتی رائے یہ ہے ان کو الاؤڈ نہیں ہے. ادھر تو ٹھیک ہے وہ اربوں روپے دیتے ہوں گے جی مودی صاحب کہے میں چکو. ٹھیک ہے، بٹ میری انڈرسٹینڈنگ میں یہ چیزیں بڑی اہم ہیں کہ بھائی یہ کیسے کر کے ہو سکتا ہے یا کیا ہو سکتا ہے یا کیا ہو سکے گا. ٹھیک ہے، اب بائیڈن جو ہے اس کو جسے وہ کہتے ہیں نا بائیڈن صاحب، تو میں نے کہا نا آپ کو، میں دیکھ رہا تھا کہ وہ is no more interested in democracy. ٹھیک ہے جی، کو پروموشن ہیومن رائٹس ہر چیز کمپرومائز ہوگی ان کی. ٹھیک ہے جی، اب انڈیا نے اگر یہ کام کر دیا ہے تو امریکنز کیا کر سکتے ہیں اس پہ، کس حد تک جا سکتے ہیں. لیکن یہ مجھے اس بات کا پتہ ہے کہ if the Canadians have said this, the Americans are going to accept it as the Canada says it. If America cannot take action or not, that is a different thing. وہ کیا کر سکتے ہیں؟ دیکھیں وہ کہتے ہیں بڑا وائٹل ریلیشن ہے. آپ کو جب میں ریسنٹلی G20 کی ڈسکشنز ہوئی تھی تو میں نے آپ کو کیا کہا تھا؟ میں نے کہا تھا کہ یہ جو G20 کے اوپر کنسنسس ہوا ہے یہ بیسیکلی امریکہ نے کروایا ہی. کنسنسس امریکہ نے اور کیا جین انڈیا کا نریندر مودی اینڈ انڈیا فیلز ٹو گیٹ اے کنسنسس. تو ہم چائنا نو کی دساں گے شی جن پنگ جڑا آیا ہی نہیں، اور ہم انڈیا کو جو ایک سٹیٹس دینا چاہتے ہیں اس خطے کے اندر وہ کتے گیا. So we need to do this. We need to make sure that there is a consensus. So انہوں نے 2 دن پہلے ایک یورپین ڈیولپمنٹ کو کہا کہ تم شوشری چھاڑ دے and tell them کہ بھائی we are not comfortable with the language which has been proposed by India on Ukraine and Russia. So the G20 was successful on the terms and conditions of India. نہ رشیا کا نام لیا نہ لینگویج چینج کی، بیکاز دی امریکنز اینڈ دا ویسٹ نیڈڈ کہ بھائی ہمیں یہ چاہیے یہ چیزیں چاہیے. اور ویسٹ سے مراد آپ امریکہ کہہ لیں اس وقت، بیکاز فرانس از امپورٹنٹ کنٹری. انڈیا دا یار ضرور ہے بٹ ان کی آپ کو یاد ہے کہ وہ کہہ رہے دے گوئنگ ٹو بی 3 poles آف پاور. سو اٹ از گوئنگ ٹو بی دی یورپ اینڈ US اینڈ چائنا. اور جب وہ چائنا آئے ہوئے تھے ریسنٹلی، ٹھیک ہے، وہ EU کی وہ جو ہے ان کو بھی لے کے آئے تھے، ارسلا کو بھی لے کے آئے تھے. ویری امپورٹنٹ ڈیولپمنٹ پائن. یہ اس کو ڈو ناٹ انڈر ایسٹیمیٹ آل دس. اس چیز کو انڈر ایسٹیمیٹ نہ کریں. ٹھیک ہے جناب.
سو مجھے نہیں اس چیز کا اندازہ کہ کیا ہو سکتا ہے اور کیا نہیں ہو سکتا، لیکن واٹ آئی انڈرسٹینڈ اینڈ واٹ آئی بلیو از کہ یہ چیزیں جو ہیں ہمیں کچھ اور ہی بتا رہی ہیں کہ ایک طرف تو جسے وہ کہتے ہیں کہ ٹینشنز بڑھ گئیں، انڈین اسٹوڈنٹس کا نقصان ہوگا۔ اب انڈیا اپنی نیشنلزم میں اور ان چیزوں میں آ کے وہ کہے کہ ہاں جی ٹھیک ہے، نہیں میں نے آپ کو بتایا 40% انڈین اسٹوڈنٹ جاتے ہیں کینیڈا میں، کینیڈا، کیونکہ بہت ساری کینیڈا، ہمارے بھی ادھر پاکستان میں کہتے ہیں کینیڈا، ٹھیک ہے۔ سو وہ کینیڈا جو ہے نا وہ 40% جاتے ہیں انڈین اسٹوڈنٹس، اتنا بڑا پیسہ جاتا ہے، اینڈ دے نو اٹ کہ ہمارا ڈالر جا رہا ہے کینیڈا، ڈکو نو 40% ساڑھے اسٹوڈنٹ ہیں۔ تو یہ دس از اے کنٹینیوس لیوریج، ٹھیک ہے جی۔ آپ دیکھیے فار ایگزامپل انڈین اسٹوڈنٹس اپلائی کرتے ہیں کینیڈا کے لیے، وہ کہتے ہیں ٹھیک ہے آ جاؤ، میرا نہیں خیال کینیڈا کو ویزے بند کرنے چاہیے فار انڈیا۔ دا ریزن از کہ اگر وہ بند ہوتے ہیں تو اس میں کینیڈا کا نقصان ہے 40%، 60 دساں جو 4 منڈے ہی انڈیا دے نے، 4 کڑیاں ہی انڈیا دیا نے، ٹھیک ہے۔ اینڈ دین اگر $100 آ رہا ہے تو سمجھو تسی $40 تو اتوں آ رہا ہے۔ پاکستان دے وچ تو ایک چھلو بھی نہیں جا رہی ہونی اتنے، ہمارے چھلوں کہتے ہیں 1 روپیہ دمڑی کو کہتے ہیں، کیونکہ ہمارے بچے نہیں پڑھتے وہاں پہ، بڑے کم جاتے ہیں، اس پرسنٹیج 2%، 1%، 3% میں آتا ہی نہیں، ساڑھے کو آئلز ہی نہیں، ساڑھے انگریزی نہیں ہوندی، تو ہم نے وہ کہاں سے سیکھنا ہے اور وہ کیا کرنا ہے، اسی دینا چکرائیں پھنسے ہیں، ٹھیک ہے۔ بٹ یہ ٹریڈ کا نقصان ہے، بزنس کا نقصان ہے، سارا کوئی نقصان ہے، لیکن آپ یہ اسٹریٹجی نوٹ کیجئے گا، دا وے پرائم منسٹر مودی اینڈ ان کی جو لیڈرشپ ہے، the way they are silent for China، largely وہ سائلنٹ رہتے ہیں، وہ انسائٹ نہیں کرتے، پرووک نہیں کرتے، ٹھیک ہے، لیکن they do everything what they have to do۔ یہ چیز جنرل باجوہ عمران خان کو کہتے ہیں جو مرضی کر پر بولنا، وہ بولدا چوکا ہی کردہ کٹ، دی ایڈوانٹیج ٹو گوز ٹو انڈیا از وہ بولتے کاٹنے تے کردے چوکھا ہے، that's what the wise men do، ٹھیک ہے۔ یہ چیزیں بڑی عقل مندی سے چیزیں جو ہے وہ چلنی ہوتی ہیں، پھر نہ کی ہوتا ہے۔ تھینک یو۔